संगी हो, आदाब, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़। मैं हवं करण खान अउ आप मन देखत हव मीडिया 24 न्यूज। अपन छत्तीसगढ़ राज्य के संस्कृति, बोली अउ भाखा ला बगराए बर देखत रहो मीडिया 24 न्यूज। अउ हाँ, संगे संग अपन दोस्त, यार, संगी, संगवारी, अड़ोसी, पड़ोसी, जतका झन आप मन के दोस्त हवय, सब झन ला दिखाहू मीडिया 24 न्यूज अउ मोर अवइया छत्तीसगढ़ के पहली बायोपिक फिल्म मंदरा जी ला 26 जुलाई के रिलीज होवत हे, सुरता राखे रहू। संगवारी हो, जय जोहार। आप मन देखत हो मीडिया 24 न्यूज और मैं हरों टीके शर्मा। संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहली बायोपिक दाऊ मंदरा जी, जेकर इंतजार छत्तीसगढ़ के सबो दर्शक मन ले हे। देखे बर दर्शक मन काफी उतावला हवे। संगवारी हो, त आपो मन के इंतजार अब खत्म होए बर जात हे, काबर दाऊ मंदरा जी के फिल्म हा अब जल्दी ही रिलीज होवइया हे। ये फिल्म के रिलीज डेट ला बताइस हे दाऊ मंदरा जी के किरदार निभइया छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान हा, अउ बताइस हे कि फिल्म मा का कुछ खास हे। चलव, त आपो मन ला करण खान जी के गोठ सुनाथन। पहली मंदरा जी हा 28 जून के रिलीज होने वाला रहिस हे, अब ये फिल्म हा 26 जुलाई के रिलीज होने वाला है। 26 जुलाई के एक साथ रायपुर, बिलासपुर, राजनांदगांव अउ कवर्धा, कोरबा, धमतरी अउ रायगढ़, सात जगह से रिलीज होवत हे। अउ दर्शक मन ला बेसब्री से फिल्म के इंतजार हवय, काबर के एखर पहली के जेन डेट हे वो हा स्थगित करके आगे बढ़ाए रहिस हे। त दर्शक मन बहुत ए फिल्म के इंतजार करत हवय अउ हमन ला पूरा उम्मीद हे कि फिल्म ला दर्शक मन अपन भरपूर मया और आशीर्वाद दिही, काबर के फिल्म के साथ एक बहुत बड़े वाकया जुड़ गए हवय। हमन मेहनत तो बहुत करे हन, वो तो सब झन ला मालूमेच हे, लेकिन अक्सर फिल्म के गाना जेन होथे वो हा बहुत ज़्यादा हिट होथे, अउ गाना जेन हवय वो हा लोगन टिकटॉक मा बनाथे, लेकिन ये फिल्म के मोर डायलॉग जेन हवय वोला लोगन हा टिकटॉक बनावत हे, अउ हजारों के मात्रा में टिकटॉक में आप मन देख सकत हो मंदरा जी के डायलॉग्स सब झन बना बना के डालत हवय, अउ ओला मैं हा देखथंव तो मोला बड़ खुशी लगत हे, काबर के हमर छत्तीसगढ़ म अतना बढ़िया बढ़िया टैलेंट वाला मन कलाकार हवय, मोला बड़ खुशी लगत हे। अउ मोला पूरा उम्मीद हे कि फिल्म ला दर्शक मन भरपूर स्नेह, मया, आशीर्वाद, दुलार दिही। अउ कहूँ भुला गे हो आप मन, त आप मन से मोर अपील हवय कि 26 जुलाई के आवत हे हमर फिल्म मंदरा जी हा। मंदरा जी छत्तीसगढ़ी म पहली बायोपिक फिल्म हे, एला जरूर से जरूर देखना है अउ अपन माँ, अपन बाबूजी ला अपन साथ म लेके जाहू। ओमन फिल्म ला देखही त आप मन ला बोलही कि बेटा एक घाव हमन ला ये फिल्म अउ दिखा दव।